तावला काम बन जा, दोनों जणी लाग जावां जी। काम का तो माँ बेरा नहीं पड़ता, काम पड़ जाए। ले, या महारानी तो आड़े बैठी है आराम तै, सवेरे सवेरे इसने कोई काम ए कोनी नी। बैठी कित सै माया, या तो चाय की चुस्की ले रही है, और वो भी एकली एकली। न्यू तो है ना कि घर में और भी माणस हैं, उनकी खातर भी बना दूं। माँ, तम उरे किते दिखे ही कोनी, ना तो मैं थारी भी बना दूं ए चा। न्यू करूँ हूँ, इब बना ल्याऊँ। रहण दे, बना राखी सै। अरे तू भी इसके हाथ की चा पीवेगी के? रहने दे, ना तो तेरे भी किमे न किमे हो जाएगा। सही कह माँ, क्यों इसके हाथ की चाय पी के ना अपना दिन खराब करां। इब आड़े खड़ी खड़ी के देखे है? जा उन डांगरां ने संभाल ले, सवेरे के भूखे माणे खड़े। हाँ माँ, जाऊँ हूँ। हाँ तो फिर जा, या अपनी मनहूस शक्ल लेके खड़ी आड़े, लिकड़। माँ न्यू कोनी काम देवे, इसने तो खींच के लिया कर। क्यों, अपने आप ने बड्डी बहू जो माने है। हाँ, बड्डी बहू इसी होंदी होगी, आंदे मेरा बेटा ने खागी। जै मन्ने न्यू बेरा हो ना इसके कर्म इसे हैं, तो बड्डी बहू तो दूर है, इसने मैं घर की नौकरानी भी ना बनाऊं है। चल ना माँ, छोड़ इसने, इसका तो रोज का काम है। आ जा, और बतेरे काम। अरे सुणै है के? कित चली गई सुबह सुबह? तू टेम पर रोटी तो बना दिया करे। के रोटी बना दूं? मेरा तो दिमाग खराब कर दिया सुबह सुबह। इब तेरा किसने दिमाग खराब कर दिया सुबह सुबह? और किसने? एक ए सै इस घर में दिमाग खराब करणिया। मैं तो तन्ने इब सुबह तै पहली बार मिल्या हूँ। फिर मैं के तेरा नाम ले रही हूँ? तो मेरे अलावा कौन आ गया तेरा दिमाग खराब करणिया? वा रही ना घर की नौकरानी। घर की नौकरानी अपने कौन आ गई? नौकरानी तो अपन लगा ए ना रखी। क्यों, नौकरानी क्यां तै कोन्या? वा रही तेरी भाभी। पागल है के, तेरा दिमाग खराब हो लिया? ज्यूकर तू बहू है ना इस घर की, न्यू ए वा सै, समझी? बहू इसी होया करे के, शक्ल देखी उसकी? गुंजन है, तेरा दिमाग खराब हो गया के? भगवान ने पहले ही उसने दुख दे रखा है और फिर तू भी उसके गैल इसा व्यवहार करे। क्यों, तन्ने क्यों दुख हो रहा है? अरे दुखी आदमी ने कोई और दुखी करेगा तो दुख ना होगा के? ठीक सै, आप ड्यूटी पर जाओ, क्यों लेट हो रहे हो? ड्यूटी पर तो जब जाऊंगा ना, जब रोटी बना के देवेगी। बना रखी रोटी, ल्याऊं हूँ। ठीक सै, ल्या के दे। कई बार कह ली, इस मनहूस ने इनके घरां भेज दे, पर ना। किसने घरां भेज द्यूं? और किसने? तन्ने के बेरा कोनी, अपने घर में कौन है मनहूस? अरे बावली हो रही सै के? कौन से घरां भेज द्यूं? उस घरां, जड़े इसके माँ बाप ने दो टेम की रोटी तो मिलनी नसीब ना हो रही, उनके घरां भेज के उन पर बोझ बना द्यूं के? तो इस बोझ ने हमें झेलां के पूरी उम्र? जब इसके माँ बाप ने या बोझ लागे है, तो उरे क्यों राख राखी है या टूम है? क्यों, इस घर की बहू ना है के या? इसका भी हक सै इस घर में। क्यां का हक सै? आंदे मेरे छोरे ने खागी, करे है हक की बात। तेरे ताई कई बार कह ली, इस जबान ने थोड़ी लगाम दे, पर ना, कैंची के ढाल चलावे सै। तेरे बैठी बैठी खाण में कोई दिक्कत हो रही सै के? वो छोटणिया छोरा घर ने चला रहा है, अर या पूरा दिन काम करण लाग रही। फालतू में बिठा के खुआ रहा इसने, मन्ने के है? हाँ, खुआ लेंगे, तू भी तो खाण लाग रही सै, एक और खा लेगी। अच्छा, मैं फालतू में बैठी हूँ अड़े? अरे अड़े तो फालतू में बैठी है, भीतर जा, जाके किमे काम देख। जाऊं सूं, तेरे धोरे तो बैठना ततैयां के छातां में हाथ मारना सै। हाँ, मैं लड़ गया तेरे? कद्दे बात करके देख लियो। मारे सै बातां ना ओली सोली। दिव्या बेटी, पूरा। हाँ बाबू। देख बेटी, मैं न्यू कहवा था, जै तू चाहवै तो सब कुछ ठीक हो सकै है। के मतलब? के सही हो सकै है? मैं समझी कोन्या। बेटी, मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, इब तेरी उम्र भी पड़ी है, अर जै तू चाहवै तो किसे के साथ अपणा घर बसा सकै है। ना बाबू, जिंदगी में भगवान नै दुख दे ही दिया, तो यो तो मन्नै काटणा सै ही। इसनै कोई ना मेट सकता। अरे बेटी, इब भी कोई ना कोई इसा परिवार जरूर मिल ज्यागा। जै तू कहवै तो मैं देखूं तेरे खातर। ना बाबू, इब या जिंदगी मन्नै अकेले नै काटणी है, मैं काट लूंगी आप। इब तो यो ही दुख सै, और जै आगे भी मन्नै दुख मिल गया तो किस तरियां काटूंगी जिंदगी? ना बाबू, रहण दो। पर बेटी। ना बाबू, रहण दो इस बात नै। ठीक सै बेटी, तेरी मर्जी सै, पर जै तू चाहवै तो मन्नै बता दिए। बता दी बाबू मन्नै, बस मन्नै मेरे हाल पे छोड़ दो। सुण महाराणी, अड़ै बैठी बैठी मोटी होगी के? काम क्यों ना करती? गुंजन, इब जाके काम मैं करूंगी बाहर का। क्यों? भीतर के काम के परहेज हैं, वो कौन करेगा? आए, बाहर का काम मैं कर लूंगी, भीतर का काम तू कर ले, तावळे निमट जावांगे और दोनों काम एक साथ हो जावैगा। एक साथ करण की कोई जरूरत कोन्या, आराम तै कर ले, तन्नै कौन सा नौकरी पे जाणा है? पर गुंजन। पर वर हो रही है, पहले रसोई में बर्तन पड़े हैं, वो साफ कर ले जाके नै। बेबे, मैं बाहर का काम करूंगी और फिर डांगरां का भी करणा। हाँ, तो काम करेगी जब तो राख रखी है तू, ना तो तन्नै कौन राखै है? तू तो इस घर की नौकराणी है, नौकराणी। आई समझ में? और घर का सारा काम तू करेगी और कोई करण कोनी आवै। लाग जा फटाफट। देख ले माँ, काम करके राजी कोन्या महाराणी। क्यों, के हो गया? हो गया के? मैं तो सबकी रोटी बणाई अर मन्नै तो सिर्फ नू कही थी, मैं बेबे रसोई में बर्तन पड़े इन्नै मांज ले। फिर? फेर के? महाराणी नू कहै, मैं तो बेबे बाहर का काम करूं अर तू भीतर का कर ले। ए, बाहर भीतर का के काम बांट राख्या सै? काम तो सारा ही है अर सारा काम करणा पड़ेगा, जै इस घर में रहणा है तो। और के, मन्नै तो कह दी, अगर काम करेगी तो दो टूक मिल जाएंगे, ना तो भूखी मरेगी। सही करया तन्नै समझा दी ना, मेरा तरीका तो दूसरा है समझाण का। माँ इसी इसी के उसकै लागै हैं, बेरा ना के सारी हाण गम में खोई रहै है, काम की तो उसनै कोई चिंता ए कोन्या। सारी चिंता हो ज्या, यो तेरा सुसरा ना मानै, नहीं तो मजदूरी करदी हांडै या। मजदूरी तो माँ उसनै आड़ै भी करणी पड़ेगी। करेगी क्यों ना, यो के उसके बाप का घर सै। चाल। ये ना तोड़ै? ना, मैं तो घास पाड़ण आई थी। पाड़ दिया? उठ ले। पाड़ दिया। थोड़ा धनिया तो तोड़ ले, सब्जी में गेरण में काम आवै माँ। उसे पै तुड़वावांगे, वा के अहलकार की बेटी सै, आजा। चाल तो। भाभी। हाँ देवर, किमे काम था? ना भाभी, काम तो कुछ ना था, मैं तो नू ही कहूँ था, सारी हाण काम करी जा है, थोड़ा आराम भी कर लिया कर। कित लिखा है मेरी जिंदगी में आराम, मन्नै तो बस इब टेम काटणा है। भाभी, नू घुट घुट जीण का के फायदा? अरे या एक ए तो जिंदगी मिली है। ठीक है देवर, इब तो आदत सी होगी इसी जिंदगी की। भाभी, तू दूसरा ब्याह क्यों ना कर लेती? किसी बात करै है जनक, तू नू चाहवै है के जिस ढाळ सबनै तेरा भाई भुला दिया, उसे ढाळ मैं भी भुला दूं के? तो भाभी, तू भाई नै याद करके नू पूरी जिंदगी दुखी रहगी के? ना जनक, मैं उनकी यादां के सहारे खुश रह लूंगी। थम घणी चिंता ना करो, अर थारा काम तो करण लाग री, थारे ऊपर बोझ ना बणूं। भाभी, मेरा कहण का वो मतलब ना था। हाँ, ठीक सै, जै या बात सै तो आगे तै मैं कोई जिक्र ना करूँ। के बात बेटा, न्यू दुखी सा क्यों दिखे है? बाबू, मन्नै तो भाभी की चिंता हो रही है, एकली दुखी सै। इस मारे मन्नै उस ताईं कही थी, अक बेटी दूसरा ब्याह कर ले, पर वा नाटै है। मन्नै भी इस बारे में बाबू बात करी है, मेरे ते भी माँ नाटै है। तो तू ही बता बेटा, के करां? बाबू, वा बात तो ठीक सै, पर माँ अर गुंजन भाभी के साथ ठीक तो ना रहती। अरे भाई, तेरी माँ की आदत खराब सै, इसनै लखण ए कोन्या। अर मन्नै कई बार समझा ली, अक या भी इस घर की बहू सै, इसके गैल भी ढंग का व्यवहार कर लिया कर, पर ना, इस छोटनी बहू नै और गैल राखै है। बाबू, कमजोर आदमी नै हमेशा या दुनिया दबावै है। या बात भी सही कहे बेटा। अर ऊँ भी इस बहू के माड़े दिन चाल रहे हैं। हाँ बाबू। के करां भाई? राम राम भाभी। राम राम देवर। के बात, किमे माड़ी माड़ी बोलै है भाभी? ना देवर, इसी कोई बात कोन्या, बस नुए। भाभी, जै तू ही अपणे दुख का पैंडा ना छोड़ेगी, तो दुख तेरा पैंडा क्यूकर छोड़ेगा? भाई नै गुजरे बहुत दिन हो लिए, थोड़ा हंस बतला कर रहेगी, जब टाइम गुजरेगा। इसा कुछ ना है देवर, थम बताओ कित जाओ हो? मैं तो भाभी आड़ै ही घूम रहा था। अच्छा भाभी, एक बात बता मन्नै तू। हाँ, पूछ देवर। भाभी, तन्नै पढ़ाई कितनी कर राखी है? क्यों, के बात होगी? बता तो सही भाभी। जेबीटी कर राखी है देवर। भाभी, एक बात देख, जै तू नौकरी लाग गई तो किसे के ऊपर बोझ ना रहेगी, अर दूसरा तेरा नौकरी के सहारे टाइम कट जाएगा। देवर, मन्नै किस खातर लागणा इब नौकरी? भाभी, एक बात देख, जै तू नौकरी लाग गई तो किसी के ऊपर बोझ ना रहेगी, अर दूसरा तेरा नौकरी के सहारे टाइम कट जाएगा। और हाँ भाभी, फार्म भी निकल रहे हैं, तू सोच विचार करिए मेरी बात का। ठीक सै देवर। ठीक है भाभी। के बात करै था वो? कुछ ना माँ, राम राम करै था। और इसे राम राम, इसे इसे का मुंह ना लाग्या करें। तेरे तो शर्म और इज्जत नाम की चीज सै कोनी। कम तै कम म्हारली इज्जत का तो ख्याल कर ले। माँ। के माँ? तावली सी काम निपटा के अर घर नै हो ले। अरे खड़ी बतलावै बिटोड़िया में। आवै किमे काम अर करै किमे काम। भाई योगी, मेरले भाई के जाए पाछे मेरली भाभी की जिंदगी नीरस होगी। हाँ यार, आदमी के जाया पीछे लुगाई की जिंदगी में के रह जा है। अर हूँ तो एक बात कहूँ जनक, मन्नै तो इसा लागै है, ताई भी भाभी गैल बर्ताव ठीक ना करै। भाई लागै के है, या ए बात सै। वा तेरली बोड़िया है, वा भी न्यू करै है। वैसे यार, मन्नै पूछी थी भाभी तै, कै पढ़ेड़ी भाभी नै, बोली मन्नै जेबीटी कर राखी है। भाई, पढ़ाई तो खूब कर राखी है भाभी नै। तो तू नू करै ना, भाभी की तैयारी करवा, अर किते लाग जाएगी नौकरी, तो अपणा नू है मन लाग गया रहेगा नौकरी के सहारे। या बात तो तू सही कह योगी। मन्नै भी कही थी भाभी तै, भाभी तैयारी कर ले, अपणे किते नौकरी नाकरी लाग जा। पर तू एक बार बात करके देख, के पता तेरी बात सुन ले। करूँगा भाई भाभी तै बात इस बारे में। हाँ यार, और फार्म भी निकल रहे हैं इब तो प्राइमरी टीचर के। जै भाभी फार्म भर दे अर तैयारी कर ले है तो बढ़िया है, लाग जाएगी। भाई, भाभी की तैयारी तो करवा दूंगा मैं, पर एक दिक्कत सै, जब माँ नै अर उसनै बेरा पाट गया ना, तो घर में खामखा कलेश हो जाएगा। तो उस ताईं क्यों बतावै तू? ठीक सै, तो मैं भाभी तै बात कर लूंगा, जब मान गई ना, तो तू नू करिए भाई, भाभी के कागज लेके फार्म भर दियो। ठीक सै, मैं भर दूंगा फार्म तो। ठीक है फिर, चल, चलना तो। चल। हे भगवान, उनकी गैल तन्नै मैं भी क्यों ना ठा ली। यो समाज ना जीण देता मन्नै। घर का के ताने, समाज के ताने मेरे पे ना सहन होते। सही कही है किसी ने, विधवा का कोई जीणा कोन्या। सारा घर का काम करूं, यो भूखा पेट तो रोटी मांगेगा। इतना अत्याचार क्यों हो रहा है मेरी गैल? भाभी, मन्नै तेरे तै एक बात करणी थी। हाँ देवर, बोलो, के बात करणी थी? वो मैं न्यू कहूँ था, तू नौकरी की तैयारी कर ले नै। देवर, इब तो सारा टाइम गया, इब तो घर का काम हो जा वो ही भतेरा सै, इब कित नौकरी की तैयारी होवे थी? भाभी, सब हो जाएगा जै तू चाहवे तो। ये काम तो न्यू ही चालते रहेंगे जिंदगी भर। तू सोच, जै नौकरी लाग गई तो तेरा ध्यान भी बटेगा अर तू किसे पर डिपेंड भी ना रहगी। पर देवर। पर वर कुछ ना है भाभी, तू बस अपनी तैयारी कर। तन्नै जो किताब चाहेगी अर कोई सामान चाहोगा वो मैं ल्या के दूंगा। ठीक सै देवर। ठीक सै तो भाभी, अर थोड़ा तू खुश रह्या कर, न्यू उदास रहना तेरा ठीक ना है। ठीक सै देवर। के चाल रहा है यो सब? के चाल रहा है? यो ही सब। यो सब? अरे किमी साफ साफ बताओ नै, अक न्यू ही बे बे करी जागी। मन्नै सब दिखै है, किस तरह तू अपनी भाभी के गुपचुप गुपचुप बतलाए जा है। गुंजन, तन्नै शर्म ना आवे, के बोलण लाग रही है? मेरी भाभी है वा। हाँ भाभी है, जब तो कहूँ हूँ, और वा एकली भी है। मन्नै तो अपनी आंख्यां देखा है, कई बार उसतै बात करता। हाँ तो बात करना कब तै गलत हो गया? घर के इंसान तै बात भी ना कर सके के? हाँ, और किसी तै बात करण में तो उसके मुंह में दही जम जाए और तेरे तै हंस हंस के बतलावे है। तेरे इस गंदे दिमाग में गंदी सोच आवे है। अरे कदे अच्छा भी सोच लिया करे। और मेरी बात सुन ले, जै आज पाछे ये उल्टी सीधी मेरे ते बात करी ना, तो मेरे ते बुरा कोई ना रहेगा। क्या हो गया है? क्यों सुबह सुबह रोण लग रही है? रोऊं ना तो और के करूं, बात तो इसी है। ये किमे होया भी होगा? वा तेरे एक बेटा न तो खागी और दूसरे भी कब्जे में लेण नै हो रही है। के मतलब है? मतलब के? वा थारे बेटे धोरे बैठ के बतलाए जाए और वो भी हंस हंस के नै। या बहू तो मैं सोचूं थी ना, उसते भी खराब निकली आई है। घर की घर में उजाड़न लाग रही है। और के? इसके चक्कर में थारा बेटा मेरी गेले लड़ाई करे है। ए या सवेरे मन्नै पड़ोस का छोरा गेला भी बतलांदी देखी थी। मन्नै कही भी थी इसते, अक किमे म्हारी इज्जत का ख्याल कर ले, पर इस बहू के शर्म नाम की बची भी कोनी। इसते तो सबक सिखाना ही पड़ेगा। और के माँ, पर मेरा घर बचा ले माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। ए तू चिंता ना करे, रो मत ना। तेरे ती काल भी समझाई थी, अक थोड़ी दूर रहा कर, पर ना, तेरे समझ में नहीं आवे। पर माँ, इसा कर के दिया मन्नै? और इससे बत्ती क्या करेगी, थोड़ी शर्म कर ले। तेरे ती बता दी है, आज के बाद जे किसी मर्द ते बात कर ली ना, तो मेरे ते बुरी कोई नहीं होगी। माँ, मन्नै इसी गलती की सजा क्यों दे रहे हो जो मन्नै करी नहीं, और ना मैं कदे सोच सकूं इस बारे में। ज्यादा शरीफ बनने की जरूरत ना है। और चाहे तम किसे तै बतलाओ, जब कुछ नहीं, अर मेरा आदमी ना है, तो घर का आदमी तै बात करना भी गलत सै। तेरे ती बता दी है, अपनी हद में रहिए, हद पार ना कर दिए, ना तो जाना है मन्नै। तू तो मेरी एक भी बात ना माने। अरे तो कोई काम की बात करे तो मानूं, तू तो फालतू बात करे जा है। अच्छा, काम की बात कोनी या? उनका देख ले घोड़ी आल्यां के, वो छोरा मर गया था, वा बहू अपना चली गई और उन्नै और दूसरी जगह ब्याह दी, और तू आड़ै बिठा रह्या इसनै, समाधि बनवावैगा इसकी। अरे तो उस बहू का माँ बाप का बढ़िया ब्योंत था, दोबारा ब्याह दी। इब सबका ब्योंत एक जैसा थोड़ी हो सै। या बेचारी एक बार घर तै मुश्किल तै ठाई थी, कितना खर्चा लग गया था, रोज रोज थोड़े ब्याह जा। अच्छा, वो तो माँ बाप का ब्योंत कोनी, या बेचारी आड़ै मेरे घरां नी पूले खड़े कर दे चार, और उसका मैं खड़ी कर दे इसनै। जै तेरी इसी बढ़िया सोच सै तो तू ब्याह दे इसनै, तू लगा दे खर्चा। आजकल समाज में घणे इसे सासू सुसरे हैं समाज में, जो बहू का कन्यादान करे हैं, उसकी नई जिंदगी बसावे हैं। के कहणा चाहवै है, मैं खर्चा लाऊं इसके ऊपर? के लागै मेरी या? मेरे तो छोरा नै और खागी, मन्नै तो देखी भी अच्छी ना लागै। और मैं इसनै ब्याह दूं दूसरी जगह, घर तो सब किमे देगे नै। कर्म तो इसके दो दे ल्याए कोनी, इसकै लाखों और लगा द्यो। अरे जै तेरे ना पैसे लगावण की फुर्सत, तो इसनै घरां राख ले बेचारी नै, राजी खुशी राख ले। दाऊं तेरी सेवा करण लाग री, दाऊं घर का काम करण लाग री, और बता के चाहिए? मन्नै या दिखै ना, जिब वो छोरा छाती पे चढ़ जा सै मेरै, अर मन्नै इसी भूंडी लागै है, इसकै दे घेसड़े, दे घेसड़े, इसकी टांग्यां नै तोड़ दूं, आपे चली जाएगी मार खाण तै डरदी। तेरै एक बात याद कोन्या के? कौन सी? अरे जब अपणा छोरा बीमार था, अर जब भगवान नै प्यारा हो गया वो, उस तै पहले के कह के गया था? अक दिव्या का ध्यान राखियो, इसनै तंग ना पाण दियो, इसका बेचारी का सै कौन? हैं? हाँ। आपां ए हैं। हाँ, आपां ए हाँ। वो तो गया अपणा आगले लोगे, और हम इसका ओढ़ण पहरण का, खाण पीण का, सोण बैठण का ध्यान राखे जावां, और तो किमे काम कोनी, इसकी सेवा करे जावां। जे वाए ध्यान राखै रे छोरे का, तो वो जावे कोनी। अरे एक तो छोरा नै खागी, ऊपर तै बोल्या ध्यान राखियो इसका। अरे इसमें उस छोरे की, इसकी के गलती सै? ये तो भगवान सै सारी। भगवान के करेगा, जे सेवा करे छोरे की, हैं जी, तो टिक्के टुनके लाए बैठी रही। खोस लिए भगवान नै, मत नहीं कुछ जिसे कर्म थे ना, उसा फल आपे दे दिया। अरे शर्म ना आवे के तन्नै, के कर्मां का फल दे दिया? अरे अपणा ए छोरा गया सै, अपणै भी दुख सै, उसकै भी तो उतना ही दुख सै। हाँ, उसे का दुख सै, मन्नै तो किते उसका रूंग में दुख दिखदा नी। दाऊं नहावै धोवै सै, दाऊं खावै सोवै सै, काम की कह दे तो रोवै सै। तसवे नैण्यां में समुंदर भरया पड़्या उसकै। ठीक सै। के ठीक सै? बंद कर इस जबान नै। जे ल्या जा घर नै, मैं तो उस सुनहरी धोरै जाके आऊं सूं। जा आ तू, म्हारा सिर कित मार के आवै। हाँ, मन्नै सिर मारण टेम सै, थम तो ठाली सो, मैं हांडूं हूँ डोले डोले। अरे तू क्या करणा था रे? मैं तो ताई जनक कने काम आया था एक। पर जनक तो सै कोन्या। हाँ, बताया भाभी नै, जनक घरां कोन्या। अरे ये कागज, ये किसे कागज ले रहा तू? ये तो ताई कंपनी के कागज हैं, जनक ताईं दिखाणे थे। कदे ये कोर्ट मैरिज की सलाह तो ना कर रहे हैं, कागज कुगज मिला के? किसे के भीतर का बेरा ना पटे। हाँ, देख ले, तेरे ती कई बार कह ली, अक इस बहू नै इनका घरां भेज दे, पर ना, मेरी तो तन्नै सुणनी ए कोनी। अरे के हो गया, क्यों बरड़ बरड़ करण लाग रही है? हाँ, मेरी तो बरड़ बरड़ ए लागेगी तन्नै। अरे तो किमे ढंग की बात बताओगी तो समझ में भी आओगी, न्यू बै बै करेगी तो मेरे के समझ में आओगी? या बहू सै ना, या तेरी इज्जत का बट्टा लगाओगी, जब तेरै समझ में आओगी सारी बात। पागल होगी के? के मोह बकण लाग रही है? के मैं कोनी बकदी, वो पड़ोसियां का टिंगर नहीं सै, मन्नै पहले भी उस गेल बतलांदी देखी थी, और आज वो घरां आ रहा था। तू मेरा दिमाग तो खराब करे ना, अर तन्नै शर्म ना आती के बहू पै इसा इल्जाम लगाते हैं ना? शर्म तो तन्नै आओगी जब गाल में लिकड़ेगा अर लोग सौ सौ बात बनाओगे। अरे तू अपणा आप नै संभाल ले बस, मेरी इज्जत नै तो बालक आप संभाल लेंगे। हाँ। भाभी, वो योगी आ गया था के तेरे कागज लेणे, फार्म भरण खातर? हाँ देवर, कागज तो मन्नै जब्बे दे दिए थे। हाँ भाभी, तन्नै फोन करा जब्बे भेज दिया था मन्नै वो। देवर, वो सब तो ठीक सै, पर थम ना तो मेरे धोरै आया करो और ना मेरी गैल बतलाया करो। क्या हो गया भाभी, किसी ने कुछ कह दिया के? गुंजन ने किमे कहा के? माँ नू बोली। ठीक सै भाभी, मैं करूँगा उन तै बात। ना देवर, मेरा पहले ही जीणा दुखी कर राख्या है, तम और करवा दोगे। तमने मेरी सौगन लागे, तम माँ ताई किमे ना कहियो। पर तन्ने भी कुछ करणा पड़ेगा। के देवर? भाभी, तन्ने उनकी बात भूल के पढ़ाई शुरू करनी पड़ेगी। ये किताब तेरे खातर ले आया हूँ मैं, ले किताब। ठीक सै, तू भाभी तैयारी कर ले अपनी। ठीक सै। अरे सुणै है के, मैं दादरी जाऊँ, किमे ल्याणा है के? हाँ, ल्याणा, बड़ी फरमाइश की चीज ल्या दे तू। के करके आ बाबू दादरी? अरे काम सै एक छोटा। हाँ। बाबू, मैं चालूंगी। या कित चाली इब? माँ, कई दिन हो गए, मैं मेरे घरां मिल आऊंगी। हाँ, वे कदे तेरा बेरा नहीं लेंदे, या मिल के आवेगी। मिल आण दे फिर, तन्ने के दिक्कत सै? चल बेटी। ले जा, ओड़े छोड़ आइए इसने। बैंडती रह तू, कोई ना सुणे तेरी। चल बेटी, आ जा। कटी रांद। के फंड रच रही है या? आज तक तो कदे घरां गई ना, आज क्यों गई फिर? ए जाण दे, आँख फूटी पीड़ भाजी, जितना ना दिखेगी इतना पैंडा छुट्या रहूगा, रहूगी इतना किसे काम में बरकत कोनी। ए माँ, काम तो करया करती, इब आपां ने काम करना पड़ेगा। आ जाएगी, कोई ना होता उसने, सदा खातर कोनी गई वा। बाबू, मैं घरां ना जाऊं, मैं पेपर दे के आऊंगी। पेपर? किसा पेपर? बाबू, मैं तैयारी करूँ थी टीचर की। अच्छा है बेटी, या तो बहुत बढ़िया बात। चल, मैं दुआ के ल्याऊंगा तेरा पेपर, आ जा। भाभी, भाभी। हाँ देवर। भाभी, आज तो मैं बहुत खुश हूँ और तू भी हो जाएगी। आज का दिन भुल्ला ना गी, आज का दिन बहुत स्पेशल है। क्या हो गया देवर, बता तो दो। हाँ, तू क्यों भुलाण देगा? तू तो स्पेशल बणा ए देगा। बहुत दिन हो गए हमने छुप छुप के मिलदे ने, आज पकड़े गए ना। माँ, इस भुंडी शक्ल की के शर्म कोन्या, या तो इस घर की इज्जत ने डुबो के रहवेगी। ए, मैं तो पहले ए कहूँ थी, पर मेरी एक नहीं सुनता कोई भी। पर माँ। चुप! बोल बोली रे जी कुलखणी। आ गया, देख ले अपनी आँख्यां ते। अरे के देख ल्यूं? इसने देख ले ना, और के देखेगा? या तेरी इज्जत का बट्टा लगाण लाग रही। और यो टिंगर है, यो इसका आज का दिन स्पेशल बनावे है। अरे चुप हो जा काली जबान। हाँ रे योगी, क्या हो गया भाई? काका, मैं तो नू कहूँ था, भाभी आज का दिन तेरे खातर स्पेशल है। आज तेरा रिजल्ट आ गया, तू नौकरी लाग गई। नौकरी? हाँ नौकरी। जब थम इसने ताने दे दे के मारण की सोच रहे थे ना, जब इसने मरण की बजाय जीण की सोची और इसने अपनी तैयारी करी और नौकरी लागी। हाँ माँ, अब मैं तेरे पे बोझ ना बनूं, बल्कि इस घर का बोझ ठाऊंगी। पर मेरे तो एक बात समझ में ना आ रही, भगवान जै इंसान के साथ बुरा कर दे तो आपां कर भी के सकां हां, लेकिन इंसान ही इंसान के साथ बुरा करे तो हम के करां?